सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कर्नाटक में सीधा रमैया लेलन मुख्यमंत्री पद के शपथ। शपथ ग्रहण में आधा अधूरा शामिल होलन विपक्षी। ममता, केजरीवाल, चंद्रशेखर, मायावती मंच से रहलन दूर। मुख्यमंत्री सीतारमैया कैबिनेट के पहिला बैठक में 5 गारंटी के देल गेल सैद्धांतिक मंजूरी। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जापान से पपुआ न्यूगिनी लेल रवाना हो जेतन। केंद्र के अध्यादेश लावे के विरुद्ध केजरीवाल जतौलन आपत्ति। मिग 21 उड़ान तत्काल रद्द कर देवल गेल हे। जयपुर के किशन पोल इलाका में हिंदू लोग अपन घर के सामने लगौलन है पलायन के बोर्ड। बिहार के अलगे अलगे थाना में जमा 16,000 गाड़ी के बेच के सरकार कमायल 50 करोड़ रुपया। पश्चिमी चंपारण के नया टोला के एगो घर में बाघ घुस गया। बाघ के होयल हल मोतियाबिंद। 8 घंटा के मशक्कत के बाद बाघ के पकड़ल गेल। एगो नाव गंडक नदी में डूब गेल, जेकरा पर 40 आदमी हलन सवार। एगो महिला के है मौत के खबर। 2 करोड़ 31 लाख कैश के साथे 1 किलो सोना जयपुर के सचिवालय के योजना भवन के आलमीरा से बरामद कैल गेल। नोट बेसी करके सब 2 हजरीबा हलन। सिक्किम में भूस्खलन में फंसल 500 पर्यटक के सेना सुरक्षित निकालल। जापान में अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन मोदी के लगौलन गला। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के मुश्किल बढ़ गेल। हिंसा के आरोपी के खिलाफ चलावल जाए मुकदमा। G7 चीन के चेतौलक। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के यूक्रेन आवे के देलन न्योता। इटली में भारी बारिश से भारी तबाही, अबले 14 आदमी के है मौत के खबर। रूसी सेना यूक्रेन के वखमूत पर कब्जा करे के कर रहा है बात। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 456 के आयोजन कैल, जकर अध्यक्षता उप सभापति जनाब खालिक हुसैन परदेसी और संचालन अरविंद कुमार कैलका। डोभी में एगो कार से 236 बोतल विदेशी दारू पुलिस कैलक जब्त। मानपुर के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के कोल्ड चेन केंद्र में आग लग गेल, जेकरा में लाखों के सामान जर के हो गेला खाक। गया जिला के शिक्षक सभे अपन मांग के समर्थन में कैलन प्रदर्शन, निकालन प्रतिरोध मार्च। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में चेन्नई सुपर किंग्स दिल्ली के 77 रन से हरा के 12वां बेर प्ले ऑफ में जगह बना लेला। त दूसरा तरफ Lucknow super giants Kolkata Knight Riders के 1 रन से हरा के प्ले ऑफ में जगह पक्का कर लेला। विश्व तीरंदाजी में प्रथमेश जीतलन स्वर्ण पदक। रूपाला चौधरी 3000 मीटर स्टीप चलेज में बनौलन चैंपियन। भारतीय महिला हॉकी टीम ऑस्ट्रेलिया से 2-3 से हार गया। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।